अरे यहाँ का हाल बा भाई लोग सारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे वो लोग जौन अपनी गाना बेसब्री से इंतजार करते रहने सन अपन ट्रेंडिंग स्टार साहिल यादव को फाइनली वो गाना के टीजर रिलीज हो चुकल बा जौन गाना के टाइटल बा लहंगा मीटर 2। अरे वो लोग तावलंग जानल जा कि लहंगा मीटर 2 के टीजर कैसन बा और गाना कब तक ले रिलीज करल जाता और वीडियो क्वालिटी म्यूजिक कैसन बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देख लगी। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकले के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई तो सबसे पहले बता दी कि यहाँ लहंगा मीटर 2 के गाना के टीजर कैसन बा। तो भाई टीजर बहुत ही बवाल बा। अरे भाई बहुत ही बवाल टीजर बा और टीजर में जो म्यूजिक देवल गल बा ये भी खतरनाक बा और साहिल यादव के लहंगा मीटर 2 के वीडियो भी बा टोन भी बहुत ही बारूद बा और वीडियो के बैकग्राउंड ले लेंगे चाहे वीडियो क्वालिटी ले लेंगे चाहे वीडियो में डांस ले लेंगे सब ही बेस्ट तरीका से बनावल गल बा बेस्ट भोजपुरी खातिर। अरे भाई और गाना तो लोग बता दी कि यहाँ कैसन बा। तो गाना बहुत ही जबरदस्त बा। अरे लोग गाना बहुत ही जबरदस्त बा। हमरा ऐसा लागत है कि यहाँ म्यूजिक भी शायद फिर से ही पिटवाल गल बा काहे कि वो वाला म्यूजिक जौन पहले आ रहा है तो वाला म्यूजिक और अभी वाला म्यूजिक में थोड़ा सा थी बा थोड़ा सा इधर उधर बा। तो हमरा लागत है कि म्यूजिक भी न्यू पिटवाल गल बा। बाकी अभी टीजर के म्यूजिक भी बहुत ही खतरनाक महा खतरनाक बा। बाकी तो लोग बता दी कि यहाँ लहंगा मीटर 2 गाना के लिखले के बाद गाना के लिखले बड़न कृष्णा विदर्दी। बाकी तो लोग के वाला गाना में म्यूजिक दिले बड़न विनय विनायक। अरे बोले विनय विनायक वाला गाना में म्यूजिक दिले बड़न। बाकी लहंगा मीटर 2 गाना के गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार साहिल यादव और शिल्पी राज। अरे बोले अपन हिट मशीन के साहिल यादव और शिल्पी राज दोनों आदमी मिल के बहुत ही जबरदस्त तरीके से गाना के गईले बा। बाकी लहंगा मीटर 2 तो लोग बता दी कि यह गाना कब तक ले आवे वाला बा। गाना जौन बा तो कल सुबह आवे वाला बा 7:30 में। अरे बोले कल सुबह बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पे आवे वाला बा। तो लोग गाना के मिस मत कर लें गाना के जरूर सुने लगिन। बाकी लहंगा मीटर 2 में तो लोग के वीडियो में देखे के मिलन साहिल यादव और अक्षय गुप्ता। अरे बोले साहिल यादव और अक्षय गुप्ता के साथ बहुत ही खतरनाक वीडियो शूट करल गल बा जौन तो लोग के कल सुबह देखे के मिली बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पे। तो लोग गाना के मिस मत कर लें गाना के जरूर सुने लें। गाना बहुत ही बवाल बनावल गल बा बहुत ही खतरनाक बनावल गल बा। बाकी जो भी भाई अभी तक टीजर निकलेंगे देख ले तो जाकर बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पे देख सकत रहेंगे। टीजर बहुत ही खतरनाक बा। बाकी ये वाला तो लोग वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर लेंगे चैनल के सब्सक्राइब कर लेंगे वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी साहिल यादव को फैन बढ़ा लेंगे तो अच्छा सा कमेंट जरूर कर लेंगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।